Presented by Unique Films. Unique Films. हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में बाबा रहेले, कवना दिशा में बाबा रहेले। हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में बाबा रहेले, कवना दिशा में बाबा रहेले। गरमी होखे चाहे होखे लजाड़ा, धूप बाढ़ सात सब सहेले। हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में बाबा रहेले, कवना दिशा में बाबा रहेले। मिक्स बाय हैप्पी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चनपटिया। सदा धारा के हो नैया लगा के हम जाइबौ नहीं के द्वार हो, हम जाइबौ नहीं के द्वार। सदा लगा के हो नैया लगा के हम जाइबौ नहीं के द्वार हो। सबसे पहले जलहा मधार सच सच बात हम कहेनी। हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में बाबा रहेले, कवना दिशा में बाबा रहेले। Presented by Unique Films. Unique Films. Unique Films. जाऊँ राजा धानी हो बरसता पानी हो, तनिको ना कुछो दिखाई देला। जाऊँ राजा धानी हो बरसता पानी हो, तनिको ना कुछो दिखाई देला। अमित यासिका वैभव निशान रही रही बात ये कहेले। हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में बाबा रहेले, कवना दिशा में बाबा रहेले। हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में बाबा रहेले, कवना दिशा में बाबा रहेले। गरमी होखे चाहे होखे लजाड़ा, धूप बाढ़ सात सब सहेले। हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में बाबा रहेले, कवना दिशा में बाबा रहेले। हैप्पी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो साहू विवाह भवन के पीछे वार्ड संख्या 6